को जग में तनी पह जो बनाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या गरीबने जे बचन ते थी संदन जी खास ही शफ़क़त गरीबने जे बचन ते थी संदन जी खास ही शफ़क़त गरीबने जे बचन ते थी संदन जी खास ही शफ़क़त हज़ारे आलिम हाफ़िज़ दीनी पर चम लगाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या जनी जो को जग में तनी पह जो बढ़ाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या खणी मथेड़े मुबारक ते हवेलिया खां मदरसे ॾे खणी मथेड़े मुबारक ते हवेलिया खां मदरसे ॾे खणी मथेड़े मुबारक ते हवेलिया खां मदरसे ॾे पंजे नूरानी नंगर सां कई को जान पाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या जनी जो को जग में तनी पह जो बनाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या किथे भी सादगी अहिड़ी ॾिठी मूं की न कंहिं में कॾहिं किथे भी सादगी अहिड़ी ॾिठी मूं की न कंहिं में कॾहिं किथे भी सादगी अहिड़ी ॾिठी मूं की न कंहिं में कॾहिं सुहे सूफी सिफ़त बेशक सबक ॿियनि खे सिखाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या जनी जो को जग में तनी पह जो बनाए व्या सूफी सा ए हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या ॾिठो मूं की न अॼु ताईं कंदो को प्यारो अहिड़ो ॿियो ॾिठो मूं की न अॼु ताईं कंदो को प्यारो अहिड़ो ॿियो ॾिठो मूं की न अॼु ताईं कंदो को प्यारो अहिड़ो ॿियो विसारे की न सघंदासीं जंहिंखे भाकुरड़ा पाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या जनी जो को जग में तनी पह जो बढ़ाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या अकीदो आप को जिंदा सदाई हिन मज़ार अंदर अकीदो आप को जिंदा सदाई हिन मज़ार अंदर अकीदो आप को जिंदा सदाई हिन मज़ार अंदर रुगो पह जे फ़कीरन खां ज़ाहिर बुर को मटाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या सूफी सा ई हज़ारन खे अची हिते रंग लाए व्या जनी जो
को न को जग में तनी पहा जो बणाए विया सूफ़ी सां हज़ारनि खे अची हिते रंग लाए विया सूफ़ी सां हज़ारनि खे अची हिते रंग लाए विया लखें एहसान दिल बर जा कयूं ही कुर्ब किनड़े ते एहसान मुर्शिद जा कयूं ही कुर्ब किनड़े ते लखें एहसान मुर्शिद जा कयूं ही कुर्ब किनड़े ते उजड़ हिन रियाज़ जो नालो गुलामनि में लिखाए विया सूफ़ी सां हज़ारनि खे अची हिते रंग लाए विया सूफ़ी सां हज़ारनि खे अची हिते रंग लाए विया जनी जो को न को जग में तनी पहा जो बणाए विया सूफ़ी सां हज़ारनि खे अची हिते रंग लाए विया कहिड़ी तरह सां अपनायूं पर असांजे साम्हूं प्रैक्टिकल तौर सां असांजे साम्हूं मौजूदा जेकॾहिं अमली नमूनो नज़र आयो वो उस्ताद साईं क़िबला साईं जन जे रहमतुल्लाह अलैह जे ज़िंदगी में हयात तय्यबा में असांखे नज़र आयो ऐं जेको असां किताब जे अंदरि उहो असांजे साम्हूं नज़र आयो ऐं जंहिंजो मिसाल 55 साल पूरा मुस्तकिल हिकिड़े तॾे ते वेही करे काल काल रसूलुल्लाह जो दर्स ॾींदे करे इंतहाई सादगी अंदाज़ में ऐं हर को फितरी तक़ाज़ा हूंदी आहे इंसान जी हर हिकु चाहींदो आहे त मां पंहिंजे ज़िंदगी जे लाइ पंहिंजे लाइफ जे लाइ पंहिंजे सिहत जे लाइ पंहिंजी जान जे लाइ हिकिड़े आसाश रहियां पर अल्हम्दुलिल्लाह इन जदीद दौर जे अंदरि जदीद तक़ाज़ाउनि खे बि छॾे करे उस्ताद मोहतरम रहमतुल्लाह अलैह जन हर शइ खे छॾे करे मखलूक खुदा सां मोहब्बत जो शुरू असांजी दरबार में हाज़िरी थी ॾिठोसीं त साईं जी तबियत मुबारक कहिड़ी कैफ़ियत आहे पर उन जे बावजूद बि सुबुह खां वठी करे 1 बजे ताईं माण्हुनि खे जेको फैज़ ॾेई रहिया हुआ उन जूं मुश्किलातूं अलाह जे करम सां हल करे रहिया हुआ उहो साॻियो ई सिलसिलो बरक़रार रहियो यकीन सां तव्हां वॾा ख़ुशि नसीब आहियो जो अलाह ताला सां तव्हांखे अहिड़े कामिल जी सोबत नसीब फरमाई अहिड़े कामिल जी सोबत में रही करे फैज़याब थियण जी सोबत नसीब फरमाई हाणे अल्हम्दुलिल्लाह विस्तार जो सिलसिलो शुरू कंदासीं ऐं साईं जी ख़िदमत में हज़रत क़िबला हज़रत अल्लामा मौलाना मुफ्ती दोस्त अली साईं सिकंदरी जेके जामिया राशिदिया जा नाज़िम आला आहिनि अल्हम्दुलिल्लाह उहे जेका आसू साईं खे टोपी मुबारक पाराईंदा ऐं विस्तार जो पंहिंजो वर्ग हज़रत क़िबला दोस्त वेही रहो सलाद शरीफ़ पढ़ो कुल शरीफ़ पढ़ो अल्हम्दुलिल्लाह दुआ थींदी तव्हां सभिनी असांजे लाइ हज़रत अल्लामा मौलाना साईं उस्ताद मोहतरम जनाब साहिब हज़रत अल्लामा मौलाना क़िबला साईं